बेरा ना के करे सै। पूजा। हाँ माँ जी। के करे सै? माँ, थोड़ी सफाई करूँ, शीशे के आगे बिल्कुल गंदगी हो रही है। माँ जी की बच्ची, तन्ने न्यू बेरा सै, सिर में दर्द हो रहा है, चा की कूपी प्या दे। बनाऊँ माँ। बनाऊँ सूं माँ, सारा दिन ब्याह ब्याह। हे भगवान, के करूं, कितना ही कर ल्यूं, माँ का तो सब्र ए कोनी आंदा, फिर भी दिन रात बरड़ाई जा है। रात दिन का कलेश, मेरे तो भूख और प्यास सब किमे खत्म कर दी। बेरा नी इस माँ का के तो मन में चल रहा है, के या चाहवे है। मेरी परेशान कर रखी। ए आवे सै कोनी आंदी, एक घूंट चा की कही थी, पैर लगा दिए। ले माँ। ले माँ की बच्ची, रसोई में बतलाण लागी थी के चा बनाण लागी थी? माँ, तन्ने बेरा टाइम तो लग ए जावे है। ठीक सै, हो री रोण ने। बात सुण ले, कित जागी? हाँ माँ। सारी बहुआं की कोथळी आली, तेरी आवगी कोनी, ए भूखे घरां की। माँ, तन्ने बेरा है, दो भाई हैं, किते न किते बिजी होगे होगे। अर माँ, एक नी तो दूसरा आवे तो गा कोई सा न कोई सा। अर इब की बार तो माँ दो सामण हैं। हाँ, वो तेरी एक कोथळी खातर सै वो दो सामण। चाल जा भीतर ने। माँ, तू क्यों इसी बात करे है? कुछ दिन और की बात है, देख ले बाट, आ जाएंगे कोई ना कोई सा। देखी जाऊं बाट अर दुनिया का खाई जाऊं, तारूं भी तो घी क्यूकर वो। माँ, तन्ने तो सारी हाण ये बात आवे है। मन्ने तो आपे आवे सै, खर्चा लागे सै, कोथळी न्यूए ना आवे बातां ते, सुणगी? ठीक है माँ। ठीक कोनी सै, कोथळी आणी चाहिए। ठीक सै माँ। अर देख किसी चा ल्याई सै बणाए के ने, बेलखणी। के बात, क्यूकर होठ लटका रही है? के बात होती, सारा दिन काम करूं तो भी माँ ने कांस राखी जा है। किसे घड़ी देख ले, उसे टाइम बड़ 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 सारा दिन बरड़ाई जावे है। अरे तो तैं तो पढ़ी लिखी सै, माँ एक तो अनपढ़, एक बूढ़ी हो रही है, ज्यादा सा ध्यान ना दिया कर, काम कर लिया कर अपने। बूढ़ी लुगाई कह भी दिया कर, सुन लिया कर थोड़ी बहुत। देख, तन्ने बेरा ने सामण लाग रहा है। इब के बेरा कड़े बिजी हो रहे हैं वे। इब मैंने फोन भी करया था, मैं इतनु को थाण लाग रहा हूँ। कोई बात ना, आ जाएगा फिर। माँ का थोड़ी सब्र होवे इस बात का। कोई ना, माँ ने भी मैं कह दूंगा, ठीक है? राजी रहा कर तैं, हंस दे भी थोड़ा, राजी रहा कर, ठीक है? ठीक है। कोई बात ना, कह दूंगा मैं। चाय बना लूंगा खत्तर की। हाँ, देख, नू राजी रहा कर। के बात, कितनी देर होगी? वा करण के लाग रही सै? मैले लत्ते दिखे, उनने ठा के नाराज धोंदी होगी ले। अनीता धोवे के सै, आज तो वार बीरवार सै। चाल के ऊपर देखूं सूं, आज बीरवार ने लत्ते धोणे आए सैं के उसने। चढ़िया भी कोन जावे तो। उसकी खैर नहीं सै, जब लत्ते धोंदी पाएगी तो। और उसने बीरवार ए पाया के बेरा ने लत्ते धोण में। हाँ ए, के करण लाग रही सै? माँ, कपड़े धोए हैं, ये सुखाण लाग रही हूँ। तन्ने बेरा भी सै आज के वार सै? माँ, भूल गई थी मैं तो। बीरवार सै आज। इब तो धो गे रे माँ। अर के कह सै, भूल गई थी? तो खाणा कोनी भूलै, गिटले धड़ी पक्का। माँ, क्यों रात दिन का कलेश रखे है? हो रही सै कलेश। ओ तेरे भाइयां धोरै, नंगड़ां धोरै फोन करया सै कोनी? कद आओगी वा कोथळी निर्भाग किते की? माँ, क्यों गैल दाब ली मेरे? सारी हाण कोथळी कोथळी, तन्ने कोथळी के अलावा किमे दिखे भी सै, कोन दिखदा? ना, मन्ने किमे कोन दिखे, मन्ने तो कोथळी दिखे सै। आग लागे सै जिद, बहुआं की कोथळी आवे सै, सूट आवे सै जिद। अर तैं के, तेरे चार आंगल की कातर कोन दे के जांदे मैं। आ जाएगी माँ, सब्र कर ले, सब्र का फल कह्या करे ना, हमेशा मीठा होया करे। मन्ने ज्ञान ना सिखावे, तेरे तै पहली रोटी खाणी सीखी सूं। काम करके अर नीचे आ जा, सारा काम पड़या सै, ना बणाई दूंगी तन्ने पटवारणी बाड़ाई। करा सै सुबड़े सुबड़े। माँ ने तो आच्छी कोथळी कोथळी। अरे एक वे फोन करके नू भी नी पूछदे, बहन ठीक ठाक रहवे के ना रहंदी तू। उन्नै के बेरा कितना बड़ा आड़ै कलेश हो रहा है। माए। अरे। किन्नै गई? मैं बाजार कान जाके आऊँ, किमे लेणा है? अरे किमे कोनी लेणा, पाइया मिर्च ले आइए। चलो ठीक है माँ, वा कित गई? ऊपर होगी और कित जाती वा। अच्छा चलो ठीक है, जाऊँ। जाया, तन्नै और किमे काम कोनी, हांडण तै मतलब सै। अरे भैया जी। अमित है? हाँ भाई, और ठीक ठाक सै? ठीक भाई, हाँ, बैठ। हाँ भैया जी। अमित है। ठीक ठाक सै भाई? हाँ, ठीक सै भाई। अच्छा भाई, के कमाया करै? कुछ नहीं यार, लेबर ला रखी 3-4 किल्ले में तो नाली बनवाओ, हर एक किल्ले में टमाटर ला रखे हैं। अच्छा, न्यू तो ठीक ठाक सै। हाँ, बढ़िया है। अपणा भाई कोथली का टेम आ रहा है, बेबे कोथली दे आइए। कोथली वाली तो यार अमित तू ए दे आओ नै, मन्नै ना तो देवड़ी। के बात है, दे क्या होगा, जिद्दे देणा बेरा पाट्टै है, वो कर दिया करै हैं। यो काम सा भी चल रहा था ना, मैं तू ए दे आ ना। भाई, मैं पिछली गेड़ा भाई दे आया था, अर मैंने तेरे ते कही थी, कली मैं दे आऊँ हूँ, अगली बार तेरा नंबर सै। चलो, मैं दे आऊंगा भाई। ठीक सै भाई, मैं चालूं फिर। चाय बना दूं? ना, ना, बस चालूं हूँ भाई। चलो, ठीक है भाई। अमित कह तो गया कोथली की, अरे जितने देवड़ी तो कोनी। चलो, देखां, पूछांगे किसे पै भाई। अरे, या तो देणी ए पड़ेगी। चलो, पूछां किसे पर, या लेबर भी लाग रही थी इसमें। लेबर आले तो लाग रहे हैं, लग रहे हैं, चालूं, दे आवांगे कोथली। वो बजरंग आवे है, पूछ लूं इस पे। और जी? ठीक सै, सुणा बजरंग। ठीक सै। घाल्या दूध दाध? और घाल्या है। कित ओड़ जावै ही? मैं खेत कानी मार आऊँ गेड़ा मां यार। मैं भी तेरे धोरै आऊँ था। अच्छा रे। हाँ। बता, के सेवा है? अरे कोथली दे के आणी थी, अमित आ था। अच्छा रे। बोला तन्नै दे के आणी ही काले। अच्छा, अच्छा। यार मन्नै देवड़ी कोनी यार। तो कोथली को के देणा होता यार? ले जाइए, घेवर हो गया, बतासा हो गया, अच्छा। किमे फल फ्रूट ले जाइए, और दो छोरी का सूट ले जाइए, राजी हो जाएगी। और एक बढ़िया बात बताऊं तन्नै, तो टमाटर चालू हो रहा है। टमाटर ले जाऊं फिर? टमाटर ले जाइए, वाह वाह हो जाएगी छोरी नू। हाँ, टमाटर भी खूब महंगे, महंगे भी है, के करेगा? बढ़िया, सारे नू चर्चा करेंगे भाई, टमाटर लेके आया, टमाटर लेके आया। चलो, भाव भी पूरा है, छोरी निहाल हो जाएगी टमाटर खा के। ठीक सै, दे के आऊंगा। अब सलाद में कोनी, सब्जी में गेलने कोनी मिलण ला रहे टमाटर। चलो, ठीक सै, जाया फिर, हैं? अच्छा, ठीक सै। ठीक सै, मैं भी करूँ तैयारी यार, दे के आऊंगा। और? चलो, ठीक है भाई। माँ ने सारे स्लैब के बर्तन तार के गेर दिए। पूरी ए महारानी, ये चार भांडे कोनी मंजे सके इधर पे? माँ जी, ये चार भांडे हैं, आपने सारी स्लैब के बर्तन गेर दिए। ना, मन्नै तेरे तै बैर सै, सारा स्लैब के तारण नै। मेरा परिवार है इतना लंबा चौड़ा सै, ठीक सै? माँ, मन्नै सारा बेरा है। तन्नै के पूंजड़ी का बेरा सै? अर बात सुण ले, कद आऊंगे मैं? माँ, आ जाएंगे कने, सारा दिन ये बातां में के, और किमे कोन दिखा माँ? मन्नै किमे कोन दिखा, अर आज आणी चाहिए कोथली, अर जे ना आई ना तो मेरे तै बुरी ना जाणिए, सुण गी? ठीक है माँ। ठीक सै माँ, मांज के भांडे अर पाणी ताता कर दे, ढाब गेरूंगी, तन्नै आप तै कोन दिखै। ठीक सै माँ, माथा में 70 त्योड़ी पड़ रही सै, रोई जा सै कर्मा नै बैठ के मनहूस किते की। 24 घंटे लटका राखे सै एक बिलात के होठ। रोटी तक भी नहीं खाण दे। सारी हाण का यो रोणा रह गया। उन्नै के दिखै कोनी? जमा भी ना सोचते के बण री है मेरे गेले। देख कितनी देर होगी, अमित नू कोनी फोन तो ठा ल्यूं, कितने फोन कर लिए। ले एक बार अजय धोरै और मिला ल्यूं, देखां वो ठा ले। हेलो, हाँ भाई, ठीक है के? हाँ रे, कित हो रे तम? आण लाग रहा है? आ जा भाई, मेरी सासू ने तो मेरा जीणा हराम कर रखा है जमा। किस बात पे? तमने कोनी दिखदी किस बात पे कर रही है? हाँ, ठीक है भाई, तौळ करके आ जा। हाँ भाई, आ जा। ले इब सब किमे ठीक हो जाएगा, बुड्ढी भी खुश हो जाएगी। तो बता दूं माँ ने या बात। पूजा ए। आज तो इसी आवे है, जणू मेरा भाई आ गया हो। देखा, आ ए गया दिख। पूजा ए। आ गया रे भाई। हाँ, आ गया। ठीक सै? ठीक है भाई, तो ठीक है। हाँ, ठीक सूं। ले बैग मन्ने दे दे तार। ले। आजा, बैठ जा भीतर। बैठ आड़े, मैं पाणी ले आऊं तेरे खातर, ठीक है? ठीक सै, लिया बे। ले भाई, पाणी पी ले। मौसी कित तोड़ जा रही है? धीरे बोल ले, आड़े सुणदी होगी। कित जावै थी, कड़े ठिकाणा उसने। कोई ना, बोल ल्या, बता दे। ठीक है, बुला के ल्याऊं। माँ, माँ ए। ए, के हो रहा सै, के बिजली पड़गी? बिजली तो कोन्या पड़ी माँ, मेरा भाई आ रहा है। ए झूठी किते की। माँ, झूठ ना बोलदी, तू खड़ी होकर तो चाल, एक बार बाहर तो देख। चाल आऊं सूं। आजा जल्दी सी। आजा माँ। नमस्ते मौसी। नमस्ते बेटा। ठीक सो? हाँ, ठीक सां बेटा। ले बेटा। माँ, मैं चाय बना ल्यूं? बना ले बेटी। ठीक सो मौसी? ठीक सां बेटा हम तो। और बता, तेरे माँ बाबू ठीक सैं के? हाँ, ठीक सैं मौसी। थारी दो बात है। हम भी ठीक ए सां बेटा। मेरा मौसा कित तोड़ जा रहा है? तेरे मौसा के घरां डटया करे, इब सामण लग गया, उसकी रिश्तेदारी पूरी कोनी हो। तो ठीक सै, हांडता फिरता ठीक हो, बूढ़ा माणस तो। अब की बाणा ही कोथली देण जा रहा सै, सब तो पहली गया था, वो के तेरे की ढाल से लेट लिया हुआ है। मैं भी लेट कड़े मौसी, दो सामण सैं काले। अरे, लगदी ए पणवासी आ लिया सै, अर तन्ने बेरा सै के सारी गाल के आ ली कोथली। मैं तो देख देख के बेटा टाइम सही सा लग गया मौसी, खेत क्यार का काम चल रहा है, नहीं बे? तो नन्ही आँख खोली बेटा, के पूछेगा तू बात? खेत का काम चल रहा है अपने। ठीक का सै बेटा, हाँ, जहाँ तो लेट हो गए, नहीं तो। अर हमने तो बेरा ए सै, ठेका न देवां सां। म्हारे तो खेत की हमने के टेंशन बेटा। अरे छोड़ सारी बातां ने, मींह कितना गेर दिया राम ने। मींह तो ये दो दो चार चार आंगल बूंद है मौसी बस अपने। अच्छा रे। हाँ। बढ़िया फसल बाड़ी है। कोथली देखां पूजा की। न्यू कह देगा छोरा, कोथली ले आया सूं, मौसी तो देखदी ए कोनी। अरे गांठ भी किमे अबले लगा रखी सै। हाँ, टमाटर। रे बेटा, तो हीरे ले आया। ये मौसी आपां ने ला रखे खेत में। ए बेटी पूजा, पूरा तावली सी। ए चाह ना लाइए, दूध लाइए। तेरे ससुरा ले आया था ना पेड़े का डिब्बा, वो भी लेके आ मेरे बेटा खातर। ठीक है माँ। ठीक कोनी सै, तावली लेके आ जा। इब काला 1 किलो में ला रखे मौसी टमाटर। अच्छा रे बेटा, तन्ने बेरा सै, सारी गाल की लुगाइयां ना गेरण ने कोनी मिला, दिखाई दूंगी ना, तो इस तरह आऊंगी, जो बंदर आकर निकले पे, नू भाजी आऊंगी, लको के रखूंगी, मैं तो कई दिन चलाऊंगी ना जमाई। ये तावली सी लिया ना, और भूख लाग रही सै। टमाटर की क्यों टेंशन ल्यो मौसी, और पहुंचा दें, टमाटर बतेरे हैं अपने खेत में बो रखे हैं तो। अरे बेटा, रुक्के ना मारो, सुन लेंगी पड़ोसणी सी है हमारी। आ जा, सुन लो कोई नहीं। ए पूजा, लिया है, तन्नै तो पैर लगा दिए बेटी जमाए, मेरे ठा कोनी हो रही। के आ गई बेटा? गरम करके ले आई थी माँ। मीठा भी करके ले आई सै किमे? हाँ, मीठा भी कर दिया माँ। और बात सुन, न्यू ना, ले, ये भीतर धरया फ्रिज में, दिखणे नहीं चाहिए। बहुत हीरे ल्याया है मेरा बेटा जमाई। पी ले बेटा, क्यों सीले करे सै? ए, मन्नै तो किमे जरूरत नहीं, मेरे बेटे नै ल्या दे दो गिलास। आए, मिठाई मंगवाई थी के बेटा? पी लो ताम भी। बेटा, एक तो पीऊंगी मैं। फिर एक बात सै बेटा, मन्नै सुहांदा कोनी बुढ़ापा में भी। ठीक है, पाछे पीऊंगी, बतलाऊंगी। इसे इसे बेटे तो भगवान सब नै देवे, जो मेरे ते समझ ए दे राखी सै। अरे, एक आधा बालक नै कोनी लियांदा, तू एकला आ गया? बालक स्कूल में जा रहे थे मौसी। अच्छा रे, मेरे ध्यान कोनी रहंदी बेटा। ठीक सै बेटा, बैठ तू, मैं किमे काम करूँ सूं इतणे। तेरी बेबे तै बतला ले राजी खुशी की। पूजा, ए, बतला ले नी बेटी, इतनी दूर तै पाठा क्या सै, मैं करूँ सूं काम, के तेरी ताई भरपाई धोरै जाके आऊँ सूं मैं। बतला ले बेटा। जा आ मौसी। अरे घरां ठीक है सारे? हाँ, ठीक सै बेटा, ताम ठीक सो सारे? ठीक है। भाभी की तो आली होगी कोथळी? हाँ, आली। अरे माँ नै सूट किसा पुचाया मेरा? माँ नै देख लिए भी तू किसा पुचाया है। और छोड़ सारी बात। देख्या कोनी। न्यू बता, बेरा है, तू ना टाइम तै आ जाया कर कोथळी लेकर नै। टाइम नहीं, कल तो दो सामण थे, मखा चाल पड़ां, एक दो दिन पाछे चाल पड़ां, खेत में काम घणा चल रहा है। भाई, या बात कोनी, अगर नै थोड़ा सा भी लेट हो जाए ना, तन्नै ना बेरा सासू आके कितने ताने सुनने पड़े हैं। तू न्यू कह सारी हाण छोह में रहो, तेरी सासू ही तो सुथरी ढाल बतलावै थी मेरे गेल। अरे राजी तो होएगी, टमाटर जो तू ल्याया है। फिर टमाटर की खास बात सै? टमाटर? हाँ। टमाटर तो सोने तै भी परे हो रहे हैं। हाँ, अपणा सड़े सै, किल्ला में ला रखे हैं। तन्नै कोनी बेरा मंडी में कितना महंगा भाव हो रहा है। और छोड़ सारी बात नै, चल मैं रोटी बना ल्याऊं, भूख लाग रही है। ना, रोटी तो मैं खा के आया था, बुआ की और कोथळी दे के आणी है। अच्छा। हाँ, इसमें तै सामान काढ लिया सारा? सामान तो काढ लिया, रुक जांदा रे, आ जा तू। ना, रुकदा कोनी, बुआ की कोथळी दे के आऊंगा और फिर ठीक सै बे, बुआ की और दे आऊं मैं। ठीक है। लेट हो जाऊंगा और। ठीक सै। तो जाइए, हैं? हाँ।